लगेच बाई आरीच, काय करो, वो करतो खोळा। अब हमार सामू कच वेंगण्यार भाजीन खोडी कच। Hello, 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 hello. आणि तमार सामू काई भाजी। तम वाढू काई कोचो, हमार सामू घालू काई कच। हा, अतरा थोडा थोडा फरक छ। अब कुंडेन काई को कुंडो कोचो, हमार सामू ओडिस धकड कचो ना। अब धकड कतो, आव हात घणा जाव कडू। हेलो, एक बार सबका तालियां, ताली बजा, ताली। बजा ताली। बजा ताली। बजा। बजा। अब लगेच कार्यक्रम सुरुवात। बेटी मंडळीने सामकी सेवा भायार आशीर्वाद। हेलो। जय सेवालाल, जय सेवालाल। ए झुनी याडी रे तेरवीर कार्यक्रम जे निमंत्रण कीधो जको हमारो याडी रो पोतो पंजाबराव राठोड कोनी? हा, पंजाबराव धर्मा राठोड। ई याडी से अबे तण ओर कार्यकर्ता आयो जको अबे आखरी भी कार्यक्रम गजा वजा न अतरी पब्लिक जमाणो, ई सामान्य बात छे। पोलीस श्रावण राठोड, ए हमारे गीतांजलि बाईर फॅन छो। एन बला मेरे पोतो उपसरपंच, हा, उपसरपंच साहेब, वो भी उंदरी अगर हुयो, कतानी आता तमन गीतांजलि बाई आज भळगी, आज गव्हर्नमेंट सर्विस कुकाई छुट्टी दिने चको ना। अब लगेच कार्यक्रम सुरुवात, अन बेस जाव, बेस जाव, जर जको अब। बोलाओ। चालो। ओ। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुदेव महेश्वर। गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदितो ज्ञानराजा सुपात्र। तया आठविता घडो मा पुण्यराशी, नमस्कार माझा गुरुदेव ज्ञानेश्वरासी। आदि भवानी दायनी सन्मुख रे गणेश, पाच देव मिलन रक्षा कर्यो ब्रह्म विष्णु महेश। सेवालाल महाराज की, ज्वालामुखी जगदंबा देवी की। हे गणराया वंदिते पाया, नाचता यावे, नाचता यावे रंगनी। हे गणराया वंदिते पाया, नाचता यावे, नाचता यावे रंगनी। गणराया वंदिते पाया, नाचता यावे, नाचता यावे रंगनी। हे गणराया वंदिते पाया, नाचता यावे, खेळता यावे रंगनी। ओ, हे गणराया वंदित पाया, नाचता यावे, खेळता यावे रंगनी। हे गणराया वंदित पाया, नाचता यावे, खेळता यावे रंगनी। गणराया वंदित पाया, नाचता यावे, खेळता यावे रंगनी। हे गणराया वंदित पाया, नाचता यावे, खेळता यावे रंगनी। पंचफुलाच्या करुनी माळा. पंचफुलाच्या करुनी माळा. घालू आपण या गणाच्या गळा. नाचत आवे, खेळत आवे रंगणी। हे गणराया वंदित पाया, नाचत आवे, खेळत आवे रंगणी। हे गणराया वंदित पाया, नाचत आवे, खेळत आवे रंगणी। गजानंद महाराज की। जय अंबे जगदंबे भवानी, आरत तारी करासाया। हाय, हाय, हाय। जय अंबे भवानी, आरत तारी करासाया। हाय, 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 हाय। गीतांजली पूर्ण कार्यक्रम जर देखेर विये, तो प्रेम बंजारा ये यूट्यूब चैनल पर ई कार्यक्रम छ, ये रेवास ईसापुर, तालुका जिल्हा हिंगोली। ये चैनल भी सब्सक्राइब करो, लाइक करो, शेयर करो आणि ये चैनल सपोर्ट करो। जय सेवालाल।